करमुआ में चुकनी भाईनी जोगी बाबूजी गरिया वाला हो घर से निकाला ना बाबूजी गरिया वाला ना केहू बोलल बोलिया कु बोलिया ना केहू मारल तीर बोलिया तू बोलिया ना केहू मारल तीर ना केहू बोलिया तू बोलिया ना केहू बोलिया तू बोलिया घर दुआर सब छूटा भाई बहन यार बाप महतारी सबसे नाता टूटा गुरु गोरखनाथ के माता राम।